जनता से यह गुजारिश बा कि एक बार मौका दिहल जाओ और विकास करावल जाओ। हर क्षेत्र में विकास हुई और विकास के रूप दिखाई दे दी। अगर विकास ना हुई तो फिर जनता के हाथ में बा। आज बैठावत या कभी केहू के तबीयत खराब हो गई, केहू के बड़ा घटना हो गई तो हमनी के साइड से मदद कैले बन जा। हर जगह हर आदमी के दुख सुख में हमनी के रहल बन जा। लॉकडाउन में भी हमनी के काफ़ी मदद कैले बन जा। लोग के खाना खिलवैले बन जा, लोग के डॉक्टरी कैले बन जा, डॉक्टर बैठा के डॉक्टरी करवैले बन जा, इलाज करवैले जा, फ्री दवा दिले बन जा। राशन ये शेड्यूल बा कि पहले शिक्षा पर ध्यान और क्वालिफिकेशन लगभग कहाँ तक बाटे? हम एमए राजनीति शास्त्र। ये बात कि हमनी के तमकोही के विकास कइल जा। तमकोही के अभी तक ले विकास बढ़िया से भइल नहीं है। कोनो गांव में कोनो टोला में चल जाइल जाओ तो सड़क वहीं जर्जर दिखता, नाली वहीं जर्जर दिखता। अच्छा, दूसरी बात कि तमकोही नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना, युवा कबीर व देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी उत्तर प्रदेश के कुशीनगर जिला में और ये कुशीनगर जिला के तमकुही विधानसभा क्षेत्र के तमकुही नगर पंचायत में और पहला बार ई तमकुही टाउन एरिया भइल बा। एकरा पहले ई ग्राम सभा रहला तमकुही नगर पंचायत। और हमारा साथ बानी ये तमकुही नगर पंचायत के भावी चेयरमैन पद के प्रत्याशी मोहम्मद रफ़ी खान उर्फ बबलू जी। यहाँ से तमाम बातचीत हुई ये तमकुही नगर पंचायत के विकास के ऊपर। सबसे पहले हमारा चैनल राहुल स्वागत बा, हार्दिक अभिनंदन वंदन बा भोजपुरिया माटी के। सबसे पहले आपके चैनल के हम बधाई देतनी कि इतना कीमती समय हमके दिहल गईल, हमके इज्जत और बख्शल। पहिल का सवाल ई रही कि हमारा तरफ से कि रउआ राजनीति में कब से आइल? लगभग राजनीति में तो हम बहुत नया बानी, जी। लेकिन लगभग हमरा बुझाता कि 2-4 साल से हम गरीब मजदूर असहाय लोग के हम सेवा करेनी। ये दूसर का सवाल ई रही कि एक रउआ कौना मुद्दा पर चुनाव लड़तनी? मुद्दा का रही? मुद्दा हमनी के यह बा कि हमनी के तमकोही के विकास कइल जा। तमकोही के अभी तक ले विकास बढ़िया से भइल नहीं है। कोनो गांव में कोनो टोला में चल जाइल जाओ तो सड़क वहीं जर्जर दिखता, नाली वहीं जर्जर दिखता। अच्छा, दूसरी बात कि तमकोही राज्य में सरकारी स्कूल बड़ी सन। लड़का लोग कह देला कि पानी भर गइल बा बरसात के दिन में, पानी सूखी तो जाइल जी। ये चीज़ के सबसे पहले ध्यान देवक बा। शिक्षा पर, सर सफाई पर, ये कुल चीज़ ध्यान देवक बा कि हमनी के पहला बरीता उहे बटे। बिल्कुल। अगला सवाल ही रही हमारा यहाँ कहने के शिक्षा के ऊपर हमने के ध्यान दिया जाई खातिर तमकुही नगर पंचायत खातिर चुनाव लड़े से पहले समाज सेवा में रहुआ कौन कौन योगदान रहल बा तमकुही नगर पंचायत की जनता खातिर? जनता के कभी केहू के तबीयत खराब हो गई, केहू के बड़ा घटना हो गई तो हमनी के साइड से मदद कैले बन जा। हर जगह हर आदमी के दुख सुख में हमनी के रहल बन जा। लॉकडाउन में भी हमनी के काफ़ी मदद कैले बन जा। लोग के खाना खिलवैले बन जा, लोग के डॉक्टरी कैले बन जा, डॉक्टर बैठा के डॉक्टरी करवैले बन जा, इलाज करवैले जा, फ्री दवा दिले बन जा, राशन पहुँचवैले बन जा। तमाम ऐसा चीज़ हमनी कैले बन जा। अच्छा, और वो ये जनता के ऊपर कौन ऐसा जादू डाल बने कि बच्चा बच्चा मोहम्मद खान उर्फ बबलू जी के नाम आ रहा बा चारों तरफ वो चर्चा के विषय में का जादू के बने? बस ये तो जनता के प्यार बाटे। अभी तक ले हमके लागत है कि जे भी रहल का जने विकास कैले बा कि नहीं कैले वो सब जनता देखती है। और तमकोही के जनता के खास तौर से उम्मीद बा हमसे कि आदमी कुछ करी हम जी। अच्छा, रउआ जनता रउआ के अगर मौका मिलता चेयरमैन पद रउआ के संभाले के मिलता टे, सेवा करे के जनता के मिलता तमकुही नगर पंचायत खातिर, तो ये क्षेत्र के तकदीर आ तस्वीर के विकास के बारे में रउआ का सोचल मनी का शेड्यूल बा? हमनी के ये शेड्यूल बा कि पहले शिक्षा पर ध्यान दिहल जा। और जो सरकारी स्कूल के हम बात बताऊनी है ओमिन आज तक एगो व्यवस्था बा। छोटा बच्चा लोग चल जाला, लोग बाथरूम चल जाला, लोग बाथरूम के सफाई ना हो पावला, छोटा बच्चा सफाई भी ना कर पाई जी। तो नगर पंचायत में जौन भी सफाई कर्मी रही, एगो सफाई कर्मी के ड्यूटी परमानेंट बाथरूम पर रही कि छोटा बच्चा जाओ और वो बाथरूम के वो सफाई करत रहे। अच्छा, दूसरी बात टीचर लोग के योग्यता देखल जाई। क्लास में टीचर लोग बैठत और लोग की पढ़ावत और लोग लइकन के का ड्रेस बा, इस सब के ध्यान दियल जाई। दूसरी बात, प्राइवेट स्कूल जो नगर पंचायत के अंतर्गत में आता वो स्कूल के प्रिंसिपल लोग के एगो क्लास लिहल जाई, बैठा के मनमानी कोनो फीस ना ले पाई लोग, बच्चन के अच्छा योग्य शिक्षक दी लोग। ये कुल हमने के पहला एथी बाटे। जी बिल्कुल। लास्ट में हमारा चैनल के माध्यम से यह तमकुही नगर पंचायत के जनता से आवे वाला नगर पंचायत चुनाव जौन की चेयरमैन पद के हुआ भावी प्रत्याशी बनी तो ये जनता से रुआ का नहीं हो रहा करे चुनाव पर, नगर पंचायत चुनाव पर? जनता से यह गुजारिश बा कि एक बार मौका दिहल जाओ और विकास करावल जाओ।
हर क्षेत्र में विकास हुई और विकास के रूप दिखाई दे दी। अगर विकास ना हुई तो फिर जनता के हाथ में बा, आज बैठा होती है कल हटा दी। जी बिल्कुल, लेकिन एगो थोड़ा कड़वा सवाल बा कि कोनो भी चुनाव होके, चाहे वो लोकसभा के चुनाव होके, चाहे विधानसभा, चाहे ग्राम पंचायत के, चाहे नगर पंचायत के चुनाव के पहले हम लगभग 85% जब चुनाव से पहले लोग वादा करता, लेकिन चुनाव जैसे ही ख़त्म होता लोग यदि वो पद पर बैठ जाता वो कुर्सी पर तो वो पुरानका वादा के भुलाए तो नहीं। ना ऐसा बात नहीं है। और लोग में हमरा में फ़र्क बा, का जने के वादा कैलस का कैलस, हमनी के पहले ही लोग के मदद कैले बन जा, और ना दिखावा कैले बन जा, ना फेसबुक पर डल बन जा, ना कुछ कैले बन जा। जे गांव समाज में बा, 4 गो नगर पंचायत में बा, वो आदमी बेहतर जानता कि हमनी के का कैले बन जा। जी हाँ तो अच्छा, और क्वालिफिकेशन लगभग कहाँ तक बटे? हम एम.ए. राजनीति शास्त्र से हैं। राजेंद्र शास्त्री। तो यहाँ के हमारा साथ में रहनी है चेयरमैन पद के भावी प्रत्याशी मोहम्मद रफ़ी खान उर्फ बबलू जी। यहाँ से विकास के क्षेत्र में तमाम बातचीत भइल और यहाँ के अपन शिक्षा दीक्षा के भी बारे में बतौनी है। तमाम बातचीत कैमरामैन के साथ दिलीप दीवाना, युवा कबीर, धन्यवाद।